कम कमूरशिन बकम कमूरशिन बमहतहूरशिन बमहतहूरशिन बजलजमूरशिन बजलजमूरशिन खलकाशिन खलकाशिन तारिशिन तारिशिन बजलमदिन बजलमदिन तमता तमता तवक्कल या खुदाम हादी लस्म لكن جرة كرير كرير تقليه تقليه تران تران مزل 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 تقب تقب برش برش غلمة غلمة تورش تورش بسم الله الرحمن الرحيم بسم الله الرحمن الرحيم بسم الله الرحمن الرحيم الله الله رب لا يشرك به شيئا ونفخ في الصور فإذا هم من الأجداث إلى ربهم ينسلون ونفخ في الصور فإذا هم من الأجداث إلى ربهم ينسلون ونفخ في الصور فإذا هم من الأجداث إلى ربهم ينسلون بسم الله الرحمن الرحيم أينما تكونوا يأتي بكم الله جميعا إن الله على كل شيء قدير أينما تكونوا يأتي بكم الله جميعا إن الله على كل شيء قدير أينما تكونوا يأتي بكم الله جميعا إن الله على كل شيء قدير برة برة كرير كرير تطلع تطلع تران تران مزل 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 ترقب ترقب برش برش غلمة غلمة خطير خطير قلنود قلنود برشان برشان كثير كثير نموش لقن نموش لقن برهيور برهيور بشقيلة بشقيلة قزمة قزمة عن غلالة عن غلات خبرات خبرات छाना लो तुझो मुझो ब्याह नालो हाँ छो तो तंग करे इनके चेले के तंग कंदो मास तुझो छा वने कॾहिं खां पक्तो थी इनके थी वियो महीनो खां थी वियो आहे। महीनो थी वियो आहे हा छा नुक़सान कयो थी तूं इनजो गंज कयो आहे हाँ गंज कयो आहे जो नुक़सान तुझो छा वने तू केर आहे ना मां तोखे पंहिंजी ताक़त सां घुरायो आहे तू छो थो इनके तंग करे हिनसां इश्क लॻी वियो आहे बाबा इश्क लॻी वियो आहे इश्क वञी तूं पंहिंजे जिननि सां वञी कर न मर्द सां इंसान सां तुंहिंजो इश्क थींदो छा थींदो तूं आहीं केर ॻाल्हाइण वारो मूंसां बाबा मां आमिल आहियां मूंखे अलाह हिकिड़ी रूहानी ताक़त ऐं कुवत ॾिनी आहे न कीअं छॾींदे हाणे इनके तो मूंखे सेवण ते वठी वञे पोइ मां सेवण ते असां वेंदा बाबा असां पाण वञी ज़ियारत कंदा आहियूं जिन्हनि खे तूं वञी पाण पंहिंजे ख़र्चे ते वञे न हे ग़रीब मोलाई माण्हू न कुझु कमाए न खाइण खां कुझु वरी हे तोखे कीअं वठी वञे हाँ मूंखे वठी वञे मुंहिंजो दीदार करे न दीदार वञी पाण कर न तोखे छाजी ज़रूरत आहे बाबा मूंखे ज़रूरत आहे ना आहे ज़रूरत तोखे तंग न करे इनखे तूं अॻु में बि इनजो घणो नुक़सान कयो आहे इनजे बचनि में घर में घणो नुक़सान कयो तूं उनखे रोज़ी खे तकलीफ़ ॾिनी थी इनखे न त मां तोखे हाणे बाहि में साड़ींदुमि मां इनजो नुक़सान कंदमि घणो न छो नुक़सान कंदे बाबा जंहिंसां इश्क मोहबत कबो आहे हुनजो नुक़सान कबो आहे छा हाँ कंदमि मां नुक़सान न छो नुक़सान कंदे तूं न ॻाल्हाए बाबा मां त ॻाल्हाईंदुमि न मूंॾे आयो आहे मजबूर थी आयो आहे ॾिसे थो 50 माण्हू वठी आयो आहे मूंॾे त मां कीअं न ॻाल्हाईंदुमि हिनखे इज़त सां छॾ न त मां हिते जो हिते तोखे साड़ींदुमि मच ॿाराए करे हिते जो हिते साड़ाईंदुमि मां छॾींदोमांसि हिकिड़ी शर्त अथव हा कहिड़ी था मुंहिंजो सुवाल हिकिड़ो पूरो करे हा छा जो आहे मुंहिंजे बच्चे खे हथ लाथो हा मुंहिंजे बच्चे खे हथ लाथो बच्चे खे हाणे हिनखे नज़र अचे थो तुआरो बच्चो कीअं बच्चे खे हथ लाथो अथई हिनखे कहिड़ी ख़बर वीचारे खे बच्चे खे तुआरे बच्चो किथे वेठो आहे सुतो पियो हुनजो बसि लत ॾेई वियो हा बस हाणे हिनखे माफ़ कर तूं अलाह जी रज़ा जे ख़ातिर ऐं हिन खां तौबा कर ॿीहर न ईंदे बसि मां तौबा कई ॿीहर रहंदमि हा ॿीहर हिन ॾे ईंदे बि न हिनखे तंग बि न कंदे ऐं हिनजी सॼी बीमारी खण जेकी जेकी तूं हिनखे बीमारी ॾिनी आहे सॼी खण पंहिंजे जिस्म ते हथ घुमा इन जिस्म ते हथ घुमाए करे हिनजी सॼी बीमारी खण बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम नुनज़्ज़िलु मिनल क़ुरआन मा हुवा शिफ़ाउन व रहमतुल लिल मुमिनीन घुमा घुमा जाते जाते तूं हिनखे बीमारी ॾिनी आहे मथे ते चेहरे ते दिमाग़ ते जिस्म ते महिरबानी कर शाबाश शाबाश बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम व नुनज़्ज़िलु मिनल क़ुरआन मा हुवा शिफ़ाउन व रहमतुल लिल मुमिनीन व नुनज़्ज़िलु मिनल क़ुरआन मा हुवा शिफ़ाउन व रहमतुल लिल मुमिनीन व नुनज़्ज़िलु मिनल क़ुरआन मा हुवा शिफ़ाउन व रहमतुल लिल मुमिनीन पेट ते भी हथ घुमा पेट ते भी इनजो मादो वादो ख़राब आहे सॼो मादो तूं इनजो बस्ट करे छॾियो आहे सभु हिनखे हथ ते घुमा हिनखे हाणे कसम करण त मूंखे कसम आहे अल्लाह जो कसम अल्लाह जे रसूल जो मां मोटी मोटी हिन ॾे न ईंदुमि मोटी हिन ॾे न हिनखे तकलीफ़ न ॾींदुमि हिनखे तकलीफ़ न जेकॾहिं मां हिनखे तकलीफ़ ॾिनुमि जेकर हिनखे तकलीफ़ ॾिनमि मूंखे जेकी वणे सज़ा ॾिजां जेके वणी मूंखे सज़ा ॾिजाए मां फ़िलहाल वञा थो मां फ़िलहाल वञा ॿीहर न ईंदुमि ॿीहर न ईंदमि बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम कलमो पढ़ ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह झटको ॾेई हिनखे छॾे हलियो वञ
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वलाहुम वाहिद ला इलाहा इल्ला हुवा अर्रहमानुर रहीम कुरान वजअलना मिन बैनि यदैहिम सद्दन व मिन खल्फिहिम सद्दन